शाम के समय रहे। मिट्ठू तोता अपन बच्चा चिंकू तोता के संगे पेड़ पर बैठल रहे। ओकनी से मिले गोल्डी बाज आइल। देखा चिंकू, हम तहरा खातिर का लाइल बानी। अरे वाह, एगो हरा मिर्च। लेकिन गोल्डी बाज, तू इतना घमंडी पक्षी होके भला हमरा बच्चा खातिर काहे कुछ खाए के ले आइल बारा? अरे हम नीली पहाड़ी पर गइल रही, ओइजा हरी मिर्च के पेड़ देखली त हम मिट्ठू खातिर तोड़ लेहनी। अरे पापा, गोल्डी चाचा हमरा खातिर इतना प्यार से मिर्च लेके आइल बाड़े, त आप काहे सवाल करतानी? ये कह के चिंकू कुछ ही सेकंड्स में वो मिर्च खत्म कर देलस और अचानक से ओकरा पेट में जोर से दर्द होखे लागल। अरे पापा, बहुत दर्द होखता। बेटा, तू तो सही सलामत रहला, अचानक से का हो गई? हम एकरा के जहरीली मिर्च खिया देले बानी, जेकरा वजह से ई कुछ ही दिन के अंदर मर जाई। दुष्ट बाज, तू ऐसन काहे कैला? हमर बच्चा के मार के तोहके का मिल जाई? अगर तू अपन बच्चा के बचावल चाहताड़ा त तोहके हमारे एगो काम करे के पड़ी। 10 दिन पहले हम एगो चिड़िया और इकर माई के मार के खा गइल रही। तब हमके बंदर ज्योतिष बतैले कि हमरा अंदर ही तीनों के श्राप लागल बा, जेकरा चलते हम कल सुबह भइला पर मर जाइब। लेकिन इस शराब से मुक्त होके के एगो रास्ता बा। टॉयलैंड जंगल में एगो नीलू चिड़िया बा। उ कई साल से अपना घर के अंदर रखल एगो जादुई मोती के रक्षा करतिया। उ मोती के खाते ही हमरा ऊपर के लागल श्राप खत्म हो जाई। परेशानी ई बा कि हम उ मोती के छू नहीं खी सकत, खाली खा सकतानी। त तू कैसे भी करके उ मोती चुरा के ओकरा घर से हमरा पास लाओ। ओकरा खाते ही हमरा ऊपर के लागल श्राप खत्म हो जाई और ऐसन होते ही हम तहर मिट्ठू के ठीक होके वाला जड़ी बूटी ले आके दे हब। मिट्ठू के लगे ओकर बात माने के अलावा कोनो रास्ता ना रहे। 2 घंटा के सफर के बाद मिट्ठू टॉयलैंड जंगल पहुंच गई। वहाँ कई पक्षियन के दिखलस और ओकनी के बीच ही नीला रंग के चिड़िया भी बैठल रहे। हेलो प्यारे पक्षी लोग, कैसन बाड़ा तू लोग? हमनी के ठीक है मिट्ठू भाई, तू ही जंगल में नया लागताड़ा, कहाँ से आइल हुआ? हम कुछ दिन खातिर शहर निकलल बानी, सोचनी इहे जंगल में मेहमान बन के रहली। फिर तो अच्छा बात बा, हमनी के जंगल यहाँ आवे वाला हर मेहमान के पसंद आवेला। यही तरह सब कोई बहुत देर तक बातचीत कैलस और फिर कबूतर कहलस, तब बतावा, हमरा मेहमान के आज अपना घरे के रखी? हम तो चाहतनी कि आज हम नीलू चिड़िया के घर पर रुकी। काहे न मिट्ठू भैया, आप हमरा साथे चल सकेनी। ये हमरा खातिर बहुत सौभाग्य के बात होखी। ई सुन के मिट्ठू के खुशी के ठिकाना ना रहल और वो ओकरा साथे चल देलस। कुछ ही देर में उ नीलू चिड़िया के घरे पहुंच गईलसन, जहाँ एगो सीप के अंदर एगो चमकदार मोती रखल रहे। अरे नीलू बहन, ई मोती त समुद्र में पावल जाला ना? ई तहार घोंसला में का कर रहल बा? मिट्ठू भैया, एक बार हमरा पीछे एगो बाज पड़ गइल रहे, जेकरा से बचे के चक्कर में हमरा चोट आ गइल रहे और हम समुद्र में जा गिरनी। उस समुद्र में हमार जान एगो जलपरी बचौले रहे। उहे हमरा के ई जादुई मोती देले रहे। वो कहले रहे कि ई मोती में कौनो मरद पक्षी के जान बचावे के शक्ति बा। जौन पक्षी कौनो कबो पाप न कैले होखे और कबो केहू के दिल न दुखौले होखे, हमरा के ई मोती उहे पक्षी के जान बचावे खातिर करे के बा। ओकर बात सुन के मिट्ठू बस इहे इंतजार में रहे कि कब नीलू चिड़िया सूत जाए और कब वो मोती के उठा के वहाँ से भाग जाए। चलो मिट्ठू भैया, अब हम सूत जातानी, तू भी सूत जा। बिहाने दोनों एक साथ सैर खातिर चलम जा, ठीक बा? ठीक बा नीलू। अब दोनों आंख बंद करके लेट गईलसन। कुछ ही देर बाद जब मिट्ठू के लागल कि नीलू चिड़िया सूत गइल बिया, तो उठ के मोती के लगे गइल। हमरा ही करही के हुई, हमर बच्चा के जिंदगी के सवाल बा। ई कह के उ जैसे ही मोती के अपन पंजा में दबौलस त नीलू चिड़िया जाग उठल। मिट्ठू भैया, ई तुम का करत तारा? ओकरा उहे रख दा। ना, ई टाइम हम तहार कोई बात नहीं की माने वाला। मिट्ठू नीलू चिड़िया के सब बात बता देलस, जेकरा सुन के वो कहलस, मिट्ठू भैया हमार बात तो सुना। मिट्ठू के बुद्धि भ्रष्ट हो गइल रहे
उ नीलू चिड़िया पर अपन पैनी चोंच से ऐसन हमला कैलस कि ओकरा बहुत चोट आ गईल। ओकरा के घायल करके मिट्ठू वहाँ से उड़ गईल और 2 घंटा के सफर के बाद अपन जंगल पहुँच गई। वो देखलस कि ओकर बच्चा चिंकू अभी भी दर्द से तड़पत रहे और बाज ओकरे लगे बैठल रहे। अरे वाह मिट्ठू, आ गईला। ले आवा, उ मोती अब हमके दे दा। सुबह के पहली किरण के साथ अगर हम एकरा के खाइब त हमरा ऊपर से उ शराब हट जाई। हम सुबह ही मोती तोहके तभी देहब जब तू हमरा बच्चा के जान बचावे वाला वो जड़ी बूटी ले आके देबा। सवेरे एकरा कौनो पेड़ के पत्ता ले आके दे देहब और फिर मोती खाते ही गायब हो जाइब। एकरा बच्चा के बचावल त ऐसे भी नामुमकिन बा। हाँ ठीक बा, सुबह ला देहब, परेशान मत होखा तू। तभी वहाँ पे नीलू चिड़िया भी आ पहुँचल और कहलस, मिट्ठू भैया एकर बात में मत आवा। इहे उ बाज हा जेकरा हमला के बाद हम समुंदर में जा गिरल रही और जलपरी हमरा से कहले रहे कि ई मोती से सिर्फ उहे पंछी के जान बचावे के बा जौन कबो कोनो गलत काम न कैले होखे, कभी केहू के दिल न दुखौले होखे। लेकिन ई बाज तो बहुत दुष्ट बा। का हम इहे दिन खातिर ई मोती के हिफाजत कैले रही कि कोई दुष्ट पंछी ई मोती के खा के जिंदा हो जाए और आगे जाके वो दूसर छोट पंछियन के जान लेवे। अगर हम ही बाज के जान ना बचाइब तो ई हमरा बच्चा के जान ना बचाई। अब हमरा सब समझ में आ गइल बा मिट्ठू भैया। जौन पंछी के खियावे खातिर हमरा के वो जलपरी मोती देले रहे वो आपके बच्चा चिंकू ही है। आप ही मोती एकरा के खिया दीही, ई जरूर ठीक हो जाई। ई का बकवास बा। अब मिट्ठू के भी सब समझ में आ गईल। उ फौरन उ मोती अपन बच्चा के खिया देलस और ओकरा खात ही ओकर बच्चा खुशी से खिल उठल। अरे वाह पापा, हम तो एकदम ठीक हो गई नी। तभी सूरज भी निकल आई और गोल्डी बाज चीखे चिल्लाए लागल। ई चीकू के पेट में ही उ मोती बा, हम ई चीकू के ही खा जाइब और ई हमार जान बच जाई है। ई कह के वो चिंकू के तरफ बढ़ल ही रहे कि तभी ओकर तबीयत बिगड़ गईल और वो लड़खड़ा के जमीन पे गिर गईल। कुछ ही मिनट में ओकर प्राण पखेरु उड़ गईल। हमके माफ कर दिया नीलू चिड़िया, हमार बुद्धि भ्रष्ट हो गई रहे। चला अब हमार जिम्मेदारी भी खत्म हो गई। हम चला तानी, अब हम चैन से अपन घर में सूत सकम। ठीक बा, हम तोहसे मिले जल्दी आइब और ई चीकू के भी साथ ले आइब। बिल्कुल मिट्ठू भैया। ये कह के नीलू चिड़िया खुश होके वहाँ से उड़ गईल और चिंकू भी मिट्ठू से लिपट गईल।